शंकर यादव गोपालगंज पठानपट्टी के गंगा कैसेट के माध्यम से अपने भोजपुरिया भाई सब के नमस्कार बा। यही कंपनी के माध्यम से कहानी सुगवा सुगनिया हम प्रस्तुत करे जा रहे बनी। बहुत अच्छा कहानी बा, अपने सबके बहुत अच्छा लगी। जय हे मैया विष्णु देवी थावे के महारानी, गंगा कैसेट कंपनी के राख ली इज्जत पानी। देखब कौनो कष्ट न आवे और कौनो हलकानी, कहे अक्षय बरि रामा शंकर के राखब शान भवानी। चलिए पहले सुनिए एगो भक्ति में गीत बा। हरि जी काहे रउआ केहू के हर साइले आ केहू के डहकाइले ना। हरि जी काहे रउआ केहू के हर साइले केहू के डहकाइले ना। रउआ अपन माया फैलौनी, जुआ पासा खेल खिलौनी। रउआ अपन माया फैलौनी, जुआ पासा खेल खिलौनी। जल में गज के ग्राह पकड़ ले, गज राउर नाम पुकर ले। जल में गज के ग्राह पछड़ ले, गज राउर नाम पुकर ले।
कहानी पर ध्यान दें। ये कहानी पद्म पुराण से बा। एक सुगा सुगी का ऊपर, सुगा और सुगी भगवत भजन से इतना प्रेमी रहले कि एक जंगल में वाल्मीकि नाम के ऋषि जी रहतरनी और ऋषि जी रामचरित्र यानी वाल्मीकि रामायण की कथा सुनावतरनी। भगवान राम के जन्म, मातेश्वरी सीता के जन्म और राम विवाह। ओह जंगल में बाबा के सिवा और पशु पक्षी के सिवा दोसर केहू न रहे। जब कहानी जनकपुर की जो सुनल जनक जी के फुलवारी की विशेषता, तो सुगी कहली अपना सुगा से कि हे पतिदेव, का कहली हो कि सुन का कहली कि जब ओइजा के बड़ाई ऐसा बात तो वास्तव में राजा जनक जी के फुलवारी होई कैसन। दोनों प्राणी चल रहे देखे खातिर। सुगवा सुगनिया विचार कैले मनवा, सुगवा सुगनिया विचार कैले मनवा। सुगवा सुगनिया विचार कैले मनवा, ऐ सुगवा सुगनिया विचार कैले मनवा। चल के तैयार भइले जनक जी का धमावा, चल के तैयार भइले जनक जी का धमावा। बनवा ओ उड़ल उड़ल दूनु छोड़तर बनवा। नीचे के भूभुर रहे ऊपर के घमावा, नीचे के भूभुर रहे ऊपर के घमावा। जाके पहुंच गईले जनक जी का धमावा, जाई के पहुंच गईले जनक जी का धमावा। भैया जाके वही जनक जी का फुलवारी में एगो आम का डाली पर दोनों प्राणी बैठ गए लो, सुगा और सुगी। सुगा कहले के है सुगी तनी आराम कर लेवे के, कहे कि बड़ी दूर से हमनी आइल बनी जा। सुगा कहले सुगी से का कहले हो तनी टट रह भाई कि आराम कल धनिया, आराम कल धनिया, आराम कल धनिया। ए सुगी अब प्यारी हो सुगनिया, आराम कल धनिया। प्यारी हो सुगनिया, आराम कल धनिया। बड़ी दूर से आइल बने पिरा गइल चरनिया, अरे बड़ी दूर से आइल बने पिरा गइल चरनिया। कहे तू न गतर गतर, कहे तू न गतर गतर, टूटता बदनिया, आराम कल धनिया। प्यारी हो सुगनिया, आराम कल धनिया। स्वामी के वचन जब सुनली सुगनिया, अरे स्वामी के वचन जब सुनली सुगनिया। धीरे धीरे दबे लगली, धीरे धीरे दबे लगली स्वामी के चरनिया। आराम कल के बालम, प्यारी हो सुगनिया, आराम कल धनिया।
सुगी बड़ी रमणी के स्थान बा। सुगी कहली कि बुझाता कि कौनो बहेलिया के लगावल फुलवारी हो कि जौना के देख के यहाँ से जाए के मन नखे करत। सुगा कहले कि हाँ केहू बहेलिया ना हो, बुझाता कि महाराज जनक जी के फुलवारी हो, कहे कि राजधानी लौकत देखो दे। राजा जनक जी के हवे राजधनिया, अरे राजा जनक जी के हवे राजधनिया, आए वो नहीं के बेटी होवी, ए वो नहीं के बेटी होवी, सिया जी बबुनिया आराम कल धनिया, प्यारी हो सुगनिया आराम कल धनिया, प्यारी हो सुगनिया आराम कल धनिया, प्यारी हो सुगनिया आराम कल धनिया। ए भैया सुगा सुगी जब आपस में यह बात वार्तालाप करते रहे लो तो वास्तव में सीता मैया कुछ सहेली लोग के साथ में फुलवरिया में खेलत तरली। जब देखली कि आवाज ऐसा सुंदर अमृत भरी बाणी कहां से आ रहल बा, ऊपर जब ध्यान दली तो आम का डाल पर सुगा सुगी वापस में बतियावत रहे लो। सीता कहली कि हा तारनु के अमृत भरी बाणी से हमार समुद्र रूपी कान ने भरत। सुगवा से भाई के नाता लगौली आ सुगियों से भाभी के नाता लगा के आ दोनों के अपना दोनों हाथ पर बैठा लेली। आ सीता मैया पूछो तारी, कैसे पूछो तारी? अरे फिर से सुनाव आपन बोली, का कहला सुगना अपना जुबान से। फिर से सुनावो आपन बोली, का कहला सुगना अपना जुबान से। सुन तोरी बोलिया रे लागे लगोलिया, जैसे चैतवा में कुहू के कोयलिया। सुन तोरी बोलिया रे लागे लगोलिया, जैसे चैतवा में कुहू के कोयलिया। बोलिया लगेला जैसे गोली, का कहला सुगना अपना जुबान से। बोलिया लगेला जैसे गोली, का कहला सुगना अपना जुबान से। सुगा सुगी भगवान राम के जन्म, माई सीता के जन्म अब परस्पर दोनों आदमी के विवाह की लीला सुना दे हल्लो। माँ तेश्वरी सीता जब बात सुनली तो कहले कि हा तारनु का अमृत भरी बाणी से हमार समुद्र रूपी कान नेखे भरत। फिर कथा के सुनाओ लोनी कि कहाँ से सुन कर लोगेन। सुगा कहले कि ऐ सीता हमने के गांव में जना बाबा वानी यानी जंगल में जहाँ जेकर देह रहला वो घर रहला। कहले कि बाबा एक कथा के सुनौले बानी, ए सीता अब हमने के जाए दो, ऐ सीता जाए दो। जब 2-3 बार कहले सुगा तो सीता के दाहिना हाथ पर जो सुगा बैठे रहले, सीता माता कहले कि जा। उड़ गईले आये न सीता जी सुगिया के आचर ओढ़ा देली। सीता जी सुगिया के आचर ओढ़ा देली। सीता जी सुगिया के आचर ओढ़ा देली। ओ सीता जी सुगिया के आचर ओढ़ा देली। छोड़ब न तहरा के क्रिया धरा देली।
भैया कहली सीता सुगी से कि तू घबरा मत, आ तोहारा के घरे ना जाए देव सुगनिया, ले चलबो अपना मकान। सोनावा के पिंजरा में तोहके राखबी, तोहरे में रखबो परान। दूध भात खोरवा में तोहके खिलैबो, तोहरे से करबो हम बात। के घरे ना जाए देव सुगनिया, ले चलबो अपना मकान। सीता मैया और सुगी आपस में बातचीत कर रहे, तब तो सुगा कुछ दूर चला गई ले। पीछे जब मुड़ के तकले तो सुगी ना रहली। सुगा कहले कि आहा, सुगी कहीं गिर गई झाड़ी में, कहे कि सुगी गर्भवती रहली। सुगा वापस लौट गए सुगी खातिर, और वही फुलवारी में पहुंच गई जहां सीता मैया सुगिया के पकड़ले रहली। जाके सुगा कहले कि ऐ सीता, दे दो हमरा सुगी के, लेट होता जाए दो। सीता कहली कि तारा सुगी के ना देव ना देव ना देव। यह बात जब कहली तो सुगवा रोवे लगल, कहलस ओ सुनबू तो सुनबू सीता, हम रो बचाना यार, हम रो बचाना हो। अमती बोला सीता ऐसन बात अनुएरा। तारू गोलिया यार मार, तारू गोलिया हो। सुगवा रोवे लागल पुका फारन हुएरा। सीता दे दो हमरा सुगी के। सीता काली की कितनो प्रयत्न करबो लेकिन ना दे। कहले ओ बाड़ी गर्भवती हो सुगिया, कहे ला बचाना यार, कहे ले बचाना हो। सुगवा रोवे लागल पुका फारन हुएरा। महल के सुखवा हो सीता नाही, तू करबो नाही, तू करबो। पति से छोड़ावल जाई साथ नुएरा। राम शंकर हो पानी आँखी, यन में भर गइल बा पानी भाई आँखी, यन में भर गइल बा पानी। सुगवा त्याग देहल प्राण नुएरा।
देखली सीता जी के हाथ में से तो कहली कि हाय सीता हाय सीताई का कैलू तू तो लुट लिहलू सोहाग हमके अनाथ तू बना रे दिहलू जिया जिया रमाशंकर भाई जिया। लड़का हो गईले अनाथ अरे बही गर्भवा के मातल बानी पति से छोड़ा दिहलू साथ सीता छोड़ा दिहलू साथ आ जैसे गर्भवा के मातल बानी तोहरो होई इहे हाल आ दर दर के ठोकर हम खिया देव सीता सुगियो दे देहली शराप आयतने त कही के सुगियो मर गईली दोनों प्राण त्याग दहले ए भैया सुगा और सुगी प्राण जब त्याग दहलो तब देखी का भइल का भाई हो जगत जननी माता श्री जानकी जी के विवाह भगवान राम से भइल और सीता मैया के दोबारा वनवास से तू वह सुगा सुगी के श्राप रहे कि भगवान राम लक्ष्मण के आदेश कहनी कि लखनलाल जी ले जा सीता के जंगल में छोड़ दिया तब देखी काद होता लक्ष्मण जी घोड़ा खुले अस्तबल से घोड़वन के सजवा देहले चार कटोरा बाचानी के चारों पैर लगा देहले केस केस में मती लगा के घोड़वन के सजवा देहले अरे घोड़वन के सजवा के बबुआ रथवा में जुटा देहले माता माता कही के लक्ष्मण जी माई सीता की बोलवले मैया की बोलवा के लखन जी ए रथवा पर बैठवले अब देखियो जैसे चलता रो कैसे घना घोर जंगल में जब रथ लक्ष्मण बढ़ावे लगले एक बार जब पीछे देखस तो नए नए आंसू बहावे लगले सारा पितंबर लोट से भीग रहे लखनलाल जी के सीता माता कहली के बबुआ अरे काहे रोवतानी काहे बैठल बानी रौरा मनवा मार बबुआ जी काहे बैठल बानी रौरा मन मार बबुआ जी काहे बैठल बानी रौरा मनवा मार बबुआ जी काहे बैठल बानी रौरा मनवा मार बबुआ जी काहे नैनावा से गिरो तार लोर बबुआ जी ए काहे नैनावा से गिरो तार लोर बबुआ जी ए लखनलाल जी काहे आँख से आंसू गिर रहल बा बात का हो लक्ष्मण जी कहले कि माता आर सुनबू त सुनबू माई हो हमरो बचानावा के असुन मैया दरी कर ध्यान जी भैया के हुकुम सुन के
अरे कापेला बदानावा से नैनवा से गिरो तारे लोर कहले लखनलाल जी कि जहिया लंका में शक्ति बाण मरले रहे मेघनाद वही लगले कहे नमुआ धले कि भैया के हुक्मवा हो सुन के आर कपता बदानावा से बैरी होई गई वो दिन प्राण। लखनलाल जी कहले कि माता कहे वाली बात नहीं खे कि काहे आंख से आंसू गिर रहल बा। कहनी माता सीता कि लखनलाल जी कुछ बता दो कि बात काहे करो तरो। लक्ष्मण जी कहले कि माता कहे वाला बात नहीं खे, आगे बताए। अब देखी का होता भैया। सीता मैया कहली सीता कि ए बबुआ हम ना जायब वन में, दाल में कुछ काला मालूम होता, पिछल बा तहरा मन में। भैया माता सीता कहली कि लखनलाल जी काहे रोत रहो, का बात बा। माता कहली कि बबुआ सुनो हमर बात, आ तोहरे खानदान के राजा शिव रहले, रखले पंछी के प्राण, आ तोहरे खानदान के हरिश्चंद्र रहले, सेवले मरघट मसान, सेवले मरघट मसान, अयोध्या के लाज पानी राख ले। बबुआ सुनहा मर बात, ओही तो खानदान के हो के रोवता रो, गिरता है नया नया सुधार। कहले कि बबुआ कहे रोवता रो। लक्ष्मण जी कहले कि भैया कैसन आदेश बा। शब्द रूपी बर्छी से भैया बेच दिले बड़े, आदेश दिले बड़े किले चल के गंगा जी में स्नान तरा करावे के बा। सीता मैया कहली कि कहीं ना गंगा जी लौकतरी ना कहीं साध महात्मा लौकता, हमने के स्नान कोई कहा जाई। तब तक रात घना घोर जंगल में पहुंच गई। रात हो रोक दिले आ रथ से उतार दिले आ कहले कि भैया का आदेश बा, तारा के हम छोड़ के जा रहल बनी। सुलतरी योतले बचालावा, अनयल भरिया वेलाएरा। जिन करे थर थर का पता बादानवा, जिन करे थर थर का पता बादानवा, नयन भरिया वेलाएरा।
अरे तर तर का पता बादनवा नयन भरिया बेलाएरा कहले कि हे पार्वती परमेश्वर कौना नक्षत्र लगल में हमार जन्म भइल अरे कवल लगल मोर जनमवा तो भागो हमर ली खेलएरा कहली कि कौना नक्षत्र में हमार जन्म भइल कि विवाह हो के आइल अयोध्या में जैसे चल रखनी पैर रखनी ससुर के मरण हो गए अरे ससुर के हो गइल मारा नवा तो पति के पहनावा सावा भइलेरा पति के संग हाथवा छुटलेरा हे भगवान हे अवस्था में हमारा के देख रे करी अरे भाई बैजनाथ हमारा संगवा तो नाल के बजावेले ये बात तुझे कह के रोतरी कि अब हम केकरा आलम पर जिए और लक्ष्मण जी जा रहल बड़े देखी माता लक्ष्मण जी के रथ के तरफ ताकतरी और जब तक ले रथ लक्ष्मण के अलव के लजी सीता ताकेली चिहार रथ भैले आँखिया के ओ झल जी सीता गिरस मुरुछा सीता मैया सोचतर की अब कहा जाए बाकिर बन से निकलेली बनो आ देवीनु जी पहुँचे सीता लगे जाए ध्यान दे भैया सुगा सुगी के श्राप रहे सुगिया कहले रहे कि हमरे अवस्था में तू रहबू यानी गर्भवती अवस्था में तू रहबू तो सीता माता उस समय में 8 महीना के गर्भवती रहली अब देखी का होता सोच तारी की पति से साथ छूट गिल बा अब प्राण के विसर्जन कर दे गंगा जी में प्रवेश करता रही घुटना भर पानी में पहुंचता रही वही या करीबे में वाल्मीकि जी की कुटिया रहे पानी की छपछपाहट जब बाबा के काम तर पहुंचल बाबा पीछे मुड़ के तकनी कहने की के कहली माता सीता की बाबा अभागिनी सीता बाबा कहने की बेटी आगे मत बढ़ा लौट जा कहली कि ना बाबा प्राण के वादे देखी का कहली बाबा कहने की बेटी आगे मत बढ़ो आरे कौन कारण बेटी हो डूबता रू नैना नीरा ढारता रू नैना नीरा ढारता रू हो कहली माता सीता कि पति के
कारण बाबा ओ डूबतानी नैना नीर ढारतानी नैना नीर ढारतानी काहे कि पति के साथ छूट गइल बा। जौना सुहागनी औरत के पति के साथ छूट जाला ओ पत्नी के रहल ओ औरत के रहल ठीक ना होला। ऐसे बाबा हम अपना प्राण के गंवा देव के चाहतनी। बाबा कहनी कि बेटी आगे मत बढ़ो, तू हमरा चेला के पत्नी हो, हमरा चेला के धर्म पत्नी हो। आव हमरा स्थान पर रह, एगो गौ माता वाली के सेवा करी हो। अब वाल्मीकि जी का आदेश पर माता रह लगली। बाबा कहनी कि बेटी और सीता जी के काम में मिलल गैया खियावे के। सीता जी के काम में मिलल गैया खियावे के। सीता जी के काम में मिलल गैया खियावे के। दूध दुहवावे के भोगवा लगावे के। आरे सीता जी के काम मिलल भोगवा लगावे के। नित दिन ठाकुर जी के आरती दिखावे के। नित दिन ठाकुर जी के आरती दिखावे के। दूध दुहवावे के भोगवा लगावे के। नित दिन के आरती दिखावे के। भैया अब देखिए वो दिन पहुंच गई महीना 9वां। एक दिन सवेरे वाल्मीकि जी के कुटिया गह गह करता। बाबा के पैर हुआ नहीं खे। सुबह के समय बाद देखिए कैसे आर बाबा का कुटिया पर सोर भइल बड़ा आहे। सोर भइले लालना। बाबा के कुटिया गह गह करता। ये ललना सीता जी के जन्म मेल की सोर महलिया उठे सोहर है। ललना सीता जी के जन्म की सोर महलिया उठे सोहर है। सीता जिया सरफी तो सीता जिया सरफी नु है ललना।
ललना गंगा जी लूटावे लिहो का गनवा भवनवा होला सोहर है। अरे रोवतारी हो सीता रोवतारी जनका दुलरिया तो नैना ढारे लोरावा नैना से ढारे लोरावान है। ए ललना थर थर कापता होबा तनवा बचनवा नहीं आवे लहे। ए भैया देखी इतना उत्सव में जरा बेटा के जन्म उत्सव बा ओह माई के कलेजा भला दरियाव कहे ना हुई, लेकिन रोतरी जनक के दुलरिया एगो शब्द में आ गई काहे रोतरली ऐसे रोतरली कि ये जन्म यदि अयोध्या में भई रही महाराज भगवान राम का महल में बड़ी खुशहाली हुई ओया सब भांट मोरियो ने जुटे, लेकिन देखी ही के कहाँ से आई। ए रामाशंकर भाई हाँ जी गंगा कैसेट तो बड़ा नाम कोइले बा बड़ा एकर साउंड बिहार में खाली एकरे कैसेट सुनाता हो। कमाल बा गंगा कैसेट के कमाल बा भैया। अच्छा भैया देखी बाबा ये बात जान गई नहीं कि बेटी सीता का घर याद पड़लवा ऐसे सब जानवर लोग के बाबा आदेश देनी। अब तनी जानवर लोग के कमाल देखी कि काबन क्या होता। धरती के हुलसल जियरा गंगा जी अइली हो नियरा। धरती के हुलसल जियरा गंगा कैसेट पहुंच गइल नियरा। आ गंगा जी अइली हो नियरा। ए तब का भइल से कुटिए तर बहे लागल पनिया हो लाल से कुटिए तर बहे लागल पनिया हो लाल। आई देखी जानवर लोग के कमाल के का बन के आ गईल। भालू लबार बन के ए भैया लबार ठेठ भोजपुरी शब्द है। लबार के जोकर कह जाला अंग्रेजी में कॉमेडियन। भालू आ गई अब देखी भालू लबार बन के भालू लबार बन के कोयलर हो जमीनिया भाई कोयलर हो जमीनिया से सौरली पे आ गईली माता जगत जननी सीता जी के सौरी घर लिपे खातिर से सौरली पे आ गईली न दुनिया होला से सौरली पे आ गईली न गिनिया हो लाल। देखिए भैया के का बन के आवता।
देखी क्या होता। हथुनी लियावे लकड़ी हरि न जलावे ली पसंगी। आए हथुनी लियावे लकड़ी, हथुनी लियावे लकड़ी। अरे हरि न जलावे ली पसंगी, हरि न जलावे पसंगी से पसंगी अगोरेली भिनिया हो लाल से पसंगी अगोरेली भिनिया हो लाल। बड़ी धूमधाम में भैया बाबा के कुटिया पर बाबा आनंदमय वाणी माता सीता बाबा के कुटिया पर रह लगली। अब देखिए बाबा एक और सोहर बैजा। सेवा अरे मचिया बैठल मैया सीता बल क मुहवा निरखे बल के मुहवा निरखेली ए लालना। ए लालना मोर बाबू कान के आ धार नयन बीचे राख भी है। हर एक बाई का बड़ा दिल खुश होला उस समय में, जौना समय में स्नान वगैरह करके अपना बाबू के गोदी में लेके बैठेली। अब बाबू के अपना हर एक अंग के कैसे कैसे तुलना करता रही। ए लालना मोर बाबू कान के आ धार नयन बीचे राख भी है। पनवा ऐसन बबुआ पातर सो परिया ऐसन धुरहुर सो परिया ऐसन धुरहुर ए लालना। ए लालना फुलवा ऐसन सुकु मार नयन बीचे राख भी है। लालना फुलवा ऐसन सुकु मार चंदनमा ऐसन गम के ले है। यादव रामा शंकर गावे ले गा के नावे ले गा के नावे ले हे लालना। ए लालना बाबा अक्षयवर झमरा साथ तो गीत नावेले लालना बाबा अक्षयवर हमरा साथ तो गीत नावेले अच्छा भैया अब सुने बबुआ के कैसे जगत जननी माता खिला रहल बड़ी। और अंगना में बैठी सीता जी गोदी ले हाली
बबुआ के अरे खिलावेली हो ए बाबू बबुआ के चंदा के दे खावेली आंगना के लावेली हो बबुआ केरी झावेली बबुआ केरी झावेली है बाबू चंदा मामा आई रौरायांगाना बा हारत बाबू केरी घायनु है ये चंदा मामा आई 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 मोरा अंगनाथ बाबू के खेलायनु ये भैया हमने के देहात में कि माता लोग कैसे कहला दिल्ली से पापा तोहरो आवेले आई केहू तोरेले आई केहू तोरेले हे बाबू देखो हो दे लेके अइलने कारत तोहरा के खेलावेले अच्छा भैया ये कहानी की दूसरा भाग गंगे कैसेट के माध्यम से दूसरा कैसेट में सुनने के मिली।